प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जेह्ड़ा कोई बी साढ़ी भैनें दा संदूर मटाग तां ओह्दा मिटना बी तय ऐ। भारत आसेआ आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने सरबंधी नीति गी सर्वदलीय प्रतिनिधिमंडलें राहें दुनिया सामनै रक्खने दा सिलसिला जारी। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें उधमपुर थमां फिजिक्स भारत यात्रा गी झंडी दस्सियै कीता रवाना। ते जम्मू कश्मीर थमां पैह्ली चैरी मालगड्डी अगले म्हीने मुंबई लेई होग रवाना। सांसद जुगल किशोर होरें दस्सेआ इसी इक महत्वपूर्ण कार्रवाई। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आतंकवाद लेई सख्त चेतावनी जारी करदे होई आखेआ जे जेह्ड़ा कोई बी भारतीय भैनें दा संदूर मटाग तां ओह्दा मिटना बी तय ऐ। गुजरात दी दाहोद थाह्रा पर इक रैली गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें पैहलगाम हमले दे जवाब च सशस्त्र सेनाएं आसेआ फौरी तौर उप्पर कीती गेदी जवाबी कार्रवाई च पाकिस्तान ते मकबूजा कश्मीर च मौजूद नौ आतंकी ठिकाने गी नष्ट करियै पाकिस्तान दे घमंड गी चूर-चूर करी दित्ता। उ'नें एह् बी आखेआ जे संदूर छड़ी इक सैनिक कार्रवाई नेईं ऐ, बल्कि भारतीय मुल्लें ते भावनाएं दा प्रतीक बी ऐ। सामने सीता को गोली मार दी। आज भी वो तस्वीरें देखते हैं तो खून खौल जाता है। आतंकवादियों ने 140 करोड़ भारतीयों को चुनौती दी थी, इसलिए मोदी ने वही किया जिसके लिए देशवासियों ने, आपने मुझे प्रधान सेवक की जिम्मेदारी दी। मोदी ने अपनी तीनों सेनाओं को खुली छूट दी और हमारे सूरवीर ने वो कर दिखाया जो दुनिया ने पिछले कई दशकों से नहीं देखा। हमने सीमा पार चल रहे आतंक के नौ सबसे बड़े आतंकी ठिकाने, उनको ढूंढ निकाला, अता पता पक्का कर लिया और 22 तारीख को उन्होंने जो खेल खेला था, 6 तारीख रात को 22 मिनट में हमने उनको मिट्टी में मिला दिया है। भारत की इस कार्रवाई से बौखलाकर जब पाकिस्तानी सेना ने दुस्साहस दिखाया, तो हमारी सेनाओं ने पाकिस्तानी फौज को भी धूल चटा दी। प्रधानमंत्री होरें इस मौके 24,000 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले विकास प्रोजेक्टें चा किश दा उद्घाटन कीता ते किश दा नींह पत्थर रक्खेआ। एह्दे अलावा प्रधानमंत्री होरें गुजरात सरकार दे बी नेकां विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता, जिंदा सरबंध रेल ते दूए खेतरें कन्नै ऐ। इंदे च अहमदाबाद ते विरावल बश्कार चलने आह्ली वंदे भारत एक्सप्रेस ते वलसाड ते दाहोद रेलवे स्टेशन बश्कार चलने आह्ली एक्सप्रेस रेलगड्डी शामल ऐ। यहां हजारों करोड़ रुपए की परियोजनाओं का शिलान्यास और लोकार्पण हुआ है। इसमें सबसे शानदार दाहोद के इलेक्ट्रिक लोकोमोटिव फैक्ट्री है। 3 साल पहले मैं इसका शिलान्यास करने आया था और कुछ लोगों को तो आदत हो गई है कुछ भी गालियां देने की। वो कहते थे, चुनाव आया तो मोदी जी ने फैक्ट्री का शिलान्यास किया, कुछ बनने वाला नहीं है, ऐसा कहते थे। आज 3 साल के बाद हम सब देख रहे हैं, अब इस फैक्ट्री में पहला इलेक्ट्रिक लोकोमोटिव बनकर तैयार हो गया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बतौर प्रधानमंत्री अपने कार्यकाल दे 11 ब'रे पूरे करी लैते न। श्री मोदी होरें सन 2014 च अज्जै दे ध्याड़े 26 मई गी प्रधानमंत्री दे औह्दे दी सगंध चुक्की ही। देसै दे आधुनिक राजनीतिक इतिहास च एह् परिवर्तन दा सूचक हा, जेह्दे कन्नै भारत च सांझी सरकारें दे 30 ब'रें दे जुगें दा अंत होई गेआ हा, जिसलै कि लोकें भारती जनता पार्टी दे पक्ख च स्पष्ट ते निर्णायक जनादेश दित्ता हा। भारत बक्ख-बक्ख राजनीतिक दलें उप्पर आधारित सांझे प्रतिनिधिमंडलें गी दुनिया दे बक्ख-बक्ख देसें च भेजी आतंकवाद गी समर्थन देने लेई पाकिस्तान दे नापाक मंसूबे दा पर्दाफाश वैश्विक स्तर पर करने ते इसदे कन्नै गै आतंकवाद जनेही कबैतू खलाफ नमीं दिल्ली दे जीरो टॉलरेंस बारै संदेश गी दुनिया च पजाने दा कम्म करा करदा ऐ। जनता दल यूनाइटेड दे सांसद सदस्य संजय कुमार झा हुंदी अगुवाई च भेजे गेदे इक सर्वदलीय प्रतिनिधिमंडल ने अज्ज दक्खनी कोरिया दे सियोल च उत्थुआं दे थिंक टैंक कन्नै गल्लबात दौरान पैहलगाम दे हवाले नै पिछले 40 ब'रें थमां आतंकवाद दी पुश्त पनाही करने बारै पाकिस्तान आसेआ अपनाई गेदी स्टेट पालिसी गी उजागर कीता। Parties, ruling and opposition from across India, the seven delegation sent by Government of India across world to apprise what happened in Kashmir on 22nd, when 26 innocent tourists were gunned down. They were gunned down in front of their family, their kids, their wives, segregated on religious line, and all came from Pakistan. उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें अज्ज मध्य प्रदेश च इक कार्यक्रम च आखेआ जे पूरा देश आतंकवाद दे खलाफ इकजुट ऐ, पराक्रम उप्पर गर्व अनुभव करा करदा ऐ। ऑपरेशन सिंदूर राहें आतंकवाद गी सखाए गेदे सबक उप्पर पूरा देश आश्वस्त ऐ। उपराष्ट्रपति होरें अपने उद्गार अज्ज मध्य प्रदेश दे नरसिंहपुर थाहर त्र'ऊं दिनें दे कृषि उद्योग सम्मेलन दे उद्घाटन च बोलदे होई प्रकट कीते। विदेश मंत्री एस जयशंकर होरें अज्ज विदेशी मामलें सरबंधी संसदीय सलाहकार कमेटी दी इक बैठक दी प्रधानता कीती। सोशल मीडिया प्लेटफार्म एक्स उप्पर एह् जानकारी सांझी करदे होई विदेश मंत्रालय ने अज्ज बडलै दिल्ली च जानकारी दित्ती जे बैठक च ऑपरेशन सिंदूर ते आतंकवाद गी कुसै बी रूपा च बिल्कुल बर्दाश्त नेईं करने सरबंधी भारत दी नीति उप्पर चर्चा कीती गेई। राश्ट्री जांच एजेंसी एनआईए ने सीआरपीएफ दे इक कर्मी गी पाकिस्तान दी खुफिया एजेंसी कन्नै महत्वपूर्ण सूचना सांझियां करने लेई गिरफ्तार करी दित्ता ऐ। एजेंसी मताबक एह् कर्मी जसूसी गतिविधियें च बड़ी सरगर्मी कन्नै शामिल हा ते 2023 ब'रे थमां राश्ट्र दी सुरक्षा कन्नै सरबंधित महत्वपूर्ण ते गुप्त जानकारी पाकिस्तान दी खुफिया एजेंसी गी हासल करोआ'रदा हा। एजेंसी ने एह् बी दस्सेआ जे इस कम्मा लेई उसी बक्ख-बक्ख चैनलें राहें फंड बी हासल करोआए जा करदे हे। एजेंसी ने इस कर्मी गी राश्ट्री राजधानी थमां गिरफ्तार कीता ते ओह्दे कोला पुच्छ-गिच्छ कीती जा करदी ऐ। दिल्ली दी पटियाला हाउस खास अदालत ने इस मुलजिम गी 6 जून तोड़ी एजेंसी दी हिरासत च रक्खने दी इजाजत देई दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज उधमपुर थमां फिजिक्स भारत यात्रा गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस मौके उप्पर बोलदे होई श्री सिन्हा होरें विद्यार्थियें च विज्ञान लेई रुचि पैदा करने आस्तै प्रमुख भौतिक वैज्ञानिक पद्मश्री डाक्टर एच सी वर्मा हुंदी अगुवाई च राश्ट्री अन्वेषक नेटवर्क ते भौतिक विज्ञान दे अध्यापकें दी भारती एसोसिएशन आसेआ कीते गेदे जतनें दी सराहना कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मुल्खा दे हर जिले चा लंघने आह्ली फिजिक्स भारत यात्रा इक सांझे विशे तैह्त विज्ञान दी शिक्षा हासल करने दे मिशन गी पूरा करने दे अलावा बक्ख-बक्ख क्षेत्रें गी आपूं बिच्चें जोड़ने दा कम्म बी करोग। श्री सिन्हा होरें स्वदेशी रक्षा समर्थ, रक्षा क्षेत्र च नवाचार ते तकनीकी उपलब्धियें गी ऑपरेशन सिंदूर दी सफलता दी बुनियाद दस्सेआ ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे सिंदूर अभियान ने भारत दी वैज्ञानिक शक्ति गी प्रदर्शित कीता ऐ। इस अभियान ने एह् बी प्रदर्शन कीता ऐ जे साढ़े साइंसदान, रक्षाकर्मी ते जवान दुनिया च कुसै कोला घट्ट नेईं हैन। उ'नें आखेआ जे जित्त उं'दे संकल्प गी समर्पित ऐ ते आत्मनिर्भरता लेई साढ़े संकल्प दी पुष्टि करदी ऐ। में मौजूद आतंक के अड्डों को मिट्टी में मिला दिया। जो मूल ताकत थी, वो साइंस की ही ताकत थी। वास्तव में एक विज्ञान की यात्रा है और पूरे भारतवर्ष में एक ही तरह की समस्या है कि हमारे स्टूडेंट्स जो हैं, वो विज्ञान को केवल किताबों में पढ़ रहे हैं, न संसार में देख रहे हैं, न जिंदगी में देख रहे हैं। इसीलिए यह यात्रा निकाल के हम लोग जिंदगी में भी कितना सारा साइंस है, उसको तो समझना ही है, अपनी जिंदगी जीना है तो उसको तो समझना ही है। ये प्रयास है। जम्मू कश्मीर च बागवानी दे प्रोत्साहन लेई चुक्की जा करदी इक महत्वपूर्ण गैं तैह्त चेरी कन्नै लदोई दी मालगड्डी अगले म्हीने दी 3 तरीक गी कटरा थमां सिद्धी मुंबई जाग। एह् कार्रवाई कश्मीर वादी दे बागवानें गी अपने उत्पाद सिद्धे मुल्खा दी बड्डी मंडियें तोड़ी पजाने दी स्हूलत हासल करोआने आस्तै कीती जा करदी ऐ। सांसद जुगल किशोर शर्मा होरें जम्मू कश्मीर च कृषि ते बागवानी क्षेत्र च विकास बाद्धे गी यकीनी बनाने लेई केंद्र सरकार दे जतनें दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे मालगड्डी राहें चेरी गी मुल्खा दे दूए हिस्सें तोड़ी पजाया जाना इक महत्वपूर्ण गैं आखी जाई सकदी ऐ। और देश स्वस्थ भी रहे और स्वच्छ भी रहे, जिसको देखते हुए अभी ये चेरी जो है, ये बाई रेल जो है वो श्रीनगर, कटरा, फिर जम्मू से होती हुई मुंबई तक पहुंचेगी। ये बधाई की बात है। मुझे लग रहा है कि कश्मीर घाटी के जो हमारे किसान हैं, हमारे जो लोग हैं, वो भी खुश होंगे और हम भी खुश हैं। जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें इक बैठक दी प्रधानता करदे होई इस ब'रे होने आह्ली अमरनाथ यात्रा लेई कीती जा करदी त्यारियें दा जायजा लैता। बैठक च सुरक्षा, ट्रांसपोर्ट प्रबंधन, यात्रुएं दी रिहाइश, पंजीकरण स्हूलतें, स्वच्छता ते अग्ग थमां बचाऽ सरबंधी प्रबंधें पर चर्चा कीती गेई। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे बैठक च इस गल्ला गी यकीनी बनाने पर चर्चा कीती गेई जे यात्रुएं गी कुसै बी चाल्ली दी परेशानी दा सामना नेईं करना पवै। डिप्लॉयमेंट रहता है, वेहिकल्स लगते हैं। आज हमारी अमरनाथ यात्रा की जो जिला स्तरीय प्रिपरेटरी मीटिंग थी, वो कंप्लीट हुई और उसमें सारे विभाग और जितने पुलिस और सुरक्षा विभाग के जितने भी वरिष्ठ अधिकारी थे, वो सभी आए। तो हमने अपनी तैयारियों का जायज़ा लिया और साथ ही साथ जो कुछ उसमें ज़रूरतें और हैं, उनके लिए निर्देश भी दिए गए हैं और हम पूरी तरीके से तैयार भी हैं और सारी तैयारियां भी अपने सुचारू रूप से अपने सही समय पे चल रही हैं। पृथ्वी विज्ञान मंत्रालय दी तरफा अज्ज मौसम दी जानकारी देने बारै इक अति आधुनिक भारत भविक्खवाणी व्यवस्था दी शुरुआत कीती गेई। एह् व्यवस्था मौसम दी जानकारी दे अलावा भारी बरखाएं सरबंधी समें कोला पैह्ले जानकारी देने च बी लाभकारी साबत होग। एह् मॉडल मुल्खा गी समर्पित करदे होई पृथ्वी विज्ञान मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे मुल्खा च गै बनाई गेदी इस व्यवस्था गी पंजें महिला वैज्ञानिकें आसेआ विकसित कीता गेआ ऐ, जेह्ड़ा भारत दी महिलाएं दी अगुवाई आह्ली विकास गी उजागर करदा ऐ। उ'नें आखेआ जे मौसम विभाग ने मुल्खा दी अर्थव्यवस्था गी दुनिया च चौथी थाह्र हासल करोआने च इक महत्वपूर्ण भूमिका नभाई ऐ, कीजे पिछले किश ब'रें दौरान मैह्कमे ने फसलें दे संभावित नुकसान गी रोकियै तकरीबन 50,000 करोड़ रपेऽ दी बचत करोआई ऐ। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ जे इस शैक्षिक ब'रे दौरान तकरीबन 15 विदेशी यूनिवर्सिटियां भारत च अपने कैंपस स्थापित करने लेई आवा करदियां न। उ'नें आखेआ जे सरकार ने इ'नें विदेशी यूनिवर्सिटियें गी मंजूरी देई दित्ती ऐ। मंत्री होरें एह् गल्ल अज्ज नमीं दिल्ली च इस बारै लोआए गेदे इक समारोह च ब्रिटेन दी लिवरपूल यूनिवर्सिटी गी मंजूरी दे दस्तावेज हासल करोआंदे होई आखी। उ'नें इस हिस्सेदारी गी वैश्विक उच्च शिक्षा दे खेतर च भारत गी इक भरोसेमंद हिस्सेदार दे तौर उप्पर उब्भरने दा प्रतीक दस्सेआ। मीडिया कन्नै गल्ल करदे होई मंत्री होरें आखेआ जे लिवरपूल यूनिवर्सिटी अगले ब'रे थमां कम्म करना शुरू करी देग। उ'नें एह् बी दस्सेआ जे आस्ट्रेलिया स्थित द'ऊं यूनिवर्सिटियें गुजरात च कम्म करना शुरू करी दित्ते दा ऐ। जम्मू दे जिला प्रशासन आसेआ धरती आभा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान तैह्त जनजाति तबके लेई कल्याण स्कीमें दी अमलावरी लेई त्यारियां शुरू करी दित्तियां न। एह् अभियान अगले म्हीने दी 15 तरीक थमां 30 तरीक तोड़ी चलाया जाग। जम्मू दे एडिशनल डिप्टी कमिशनर अनसुया जम्वाल होरें जिला प्रशासन दे समाजिक मीडिया अकाउंट उप्पर इक वीडियो संदेश राहें इस बारै ताजा जानकारी सांझा कीती ऐ। अभियान 15 से 30 जून तक संपूर्ण भारत में चलाने जा रही है। जिला प्रशासन जम्मू भी इस अभियान के तहत पीएम जनमन और धरती आभा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान की पूरी तैयारी में है। इस अभियान के लिए जिला प्रशासन जम्मू में 16 गांव चुनिंदा है। इन 16 गांव में विभिन्न प्रकार के कार्यक्रम का आयोजन किया जाएगा, जिसमें different departments, social welfare, revenue, health, rural development department, ये सब पार्टिसिपेट करेंगे। और इनमें प्रयास रहेगा कि भारत सरकार की जितनी भी योजनाएं हैं, उनकी जानकारी हम समाज तक पहुंचाएं। खेलो इंडिया बीच गेम्स 2025 च जम्मू कश्मीर दी टीम ने शानदार प्रदर्शन करदे होई नौ तगमे हासल कीते न। इंदे च पंज सुन्ने दे, इक चांदी दा ते त्रै कैंह् दे तगमे शामिल न। खेड्डां दिक्खने आह्ले सभनें लोकें जम्मू कश्मीर दे खडारियें दी सराहना कीती। केंद्री युवा सेवाएं ते खेड मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें जम्मू कश्मीर दे खडारियें गी शानदार प्रदर्शन लेई ते खेड भावना प्रकट करने लेई सराहना कीती ऐ। इ'नें खेड्डें दा समापन समारोह दियू स्थित आईएनएस खुखरी मेमोरियल उप्पर आयोजित कीता गेआ। जम्मू कश्मीर दे युवा सेवाएं ते खेड मैह्कमे दे मंत्री सतीश शर्मा होरें बी इस सराहनेजोग प्रदर्शन लेई सभनें खडारियें ते प्रशिक्षकें गी मुबारकबाद दित्ती ऐ। उ'नें जम्मू कश्मीर गी खेड्डें दा इक शानदार केंद्र बनाने लेई सरकार दी प्रतिबद्धता गी दोहराया ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।